सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 14 फरवरी वैलेंटाइन डे है। एक दूसरा से लोग करतन प्रेम के इजहार। नागरिक देवो भव के संदेश के साथे सेवा तीर्थ परिसर के शुरुआत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कैलका। अब केंद्र सरकार के सभे कार्यालय एक परिसर में होयत। कृषि मंत्री शिवराज सिंह चौहान कहलन कि विपक्ष झूठ बोल रहा है, यूएस से डील किसान के हित में कैल गेल है। संसद के पहिल का सत्र 50 घंटा से बेसी हंगामा के भेंट चढ़ गए। बिहार के जल संसाधन मंत्री विजय चौधरी कहलन कि ऐसे ही पानी बर्बाद होइत रहल तो 2050 तक बिहार में भी पानी संकट हो जाए। सांसद पप्पू यादव जेहल से हो गलन रिहा। विश्व बाजार में मंदी से सेंसेक्स 1048 अंक नीचे लुढ़क गलक। यूपी के 19 गो कोर्ट के बम से उड़ावे के धमकी भेटाइल है। एकरा से पहले बिहार में भी कोर्ट के बम से उड़ावे के धमकी भेटाइल हल। उत्तर प्रदेश में खनन विभाग के सख्ती के चलते बिहार के सीमा पर 12 किलोमीटर लंबा जाम लगल है। बांग्लादेश में नेशनलिस्ट पार्टी के भारी जीत होयल। तारिक रहमान के प्रधानमंत्री बनना तय। नेशनलिस्ट पार्टी 299 में 211 सीट जीतल। प्रधानमंत्री तारिक रहमान से कैलन फोन पर बातचीत। दूसर का विमान वाहक पोत पश्चिम एशिया में भेजल अमेरिका। वेनेजुएला से भारत के रिलायंस कंपनी खरीदत तेल। एआई अब फोटो से बना देदक एचडी वीडियो। बोध गया से अब विदेशी पर्यटक के लौटना शुरू हो गए। गया के डीएम शशांक शुभंकर सुनलन 200 फरियादी के फरियाद। गया पाटलिपुत्रा मेमो ट्रेन से 9.5 लाख के गांजा पुलिस कैलक जब्त। गया जी एटी गेट भीड़ तेज स्कॉर्पियो एगो आदमी राशिद इकबाल के रौन दिलक, हो गेल मौत। गया के अग्रवाल एंड सन्स में 75 लाख टैक्स के चोरी धराइल है। आओ अब कुछ खेल के समाचार। टी20 विश्व कप में बड़गर उलट फेर होयल। जिम्बाब्वे ऑस्ट्रेलिया के 23 रन से हरा दिलक। यूएई कनाडा के 5 विकेट से हरौलक। जुनैद सिद्दीकी झटकलन 5 विकेट। कल भारत के मुकाबला पाकिस्तान से। और इन्हें मगध प्रीमियर लीग गया यूथ और बिहार कैम्ब्रिज जीत लेलक। चल चले एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।